त संगवारी हो, देख सकत हो हमन के पारा में अभी जो है सुबह के 10 बजे हवय, मतलब सबती बजे है। लेकिन संगवारी हो, तुमन ला एक ठी कमाल के चीज बतात हंव, ये मोर घर है। और पता रहिसे कि मैं छोटे से दुकान खोले रहे, लेकिन संगवारी हो, छोटे से दुकान अब नहीं रहिसे, हमन के दुकान हा अब हो गए बड़े। त देख सकत हो, अभी उद्घाटन नहीं करें, त नॉर्मली अभी सामान डालत हन ऐसे, त 2-4 दिन में होही। ए मेर अभी बैठक वैठक बनाबो कहत हन, ये सब गिट्टी उट्टी है, सब फर्श वर्श देबो, अभी तो काम अभी चलत हवे। त देख सकत हो संगवारी हो, पहले मेर छोटे से दुकान रहिसे, अब छोटे से ला बड़े बना डारे हन, मस्त शटर वटर भी लगा डारे हवन। अब संगवारी हो, ए मेर अब चलही हमन के दुकान। त अभी देख सकत हो, अभी शटर वटर कलेच परसों लगिस हवे। और बाकी ये जो सामान है ना, ये तो कस्टमर बनाए बर, अभी ग्राहकी बनाए बर अभी रखे हन, लइका उइका नहात हे तेकर बर। त देख सकत हो, इसने बने हे। और एमा बैठक बनाबो कहत हन, ऊपर बैठक, और एदे गिट्टी बाँचे ने, फर्श, मस्त फर्श करबो, त ले शानदार दिखही मेर हा। त अभी देख सकत हो, छोटे से दुकान से मैं अब बना चुके हन बड़े दुकान, और बहुत जल्द ही एकर उद्घाटन करबो, ओकरो वीडियो डाले के कोशिश करिहा।